वरी वरंदा वाह वरी वसंदा मींह, सजण मिलंदा सजणे नवां थींदा नींह, विछोड़े जा ॾींहं रही रहंदा केतिरो। साईं मुंहिंजा साहिरा थरी सदान नदीम जुमाणिया मुखातिब। एक खूबसूरत तहरीर शामिल करतो हलां ये प्रोग्रामी जेको लिखे मोकिलिए नवां आबाद रे नौजवान एडिटर आन शायर सिकंदर महर। अवां लिखियो परदेस पिया जाऊं जानीड़ा, अवां लिखियो सिरा साथीड़ा ओ मिठिया मोर माण्हू, ओ हद खां वध भाण वारा, ओ सिकंदर सिकंदर कान वारा। ओ मिठिया माण्हू तूं मूंखां कॾहिं बि विसरे कोन्हे सघीं, तूं हर पल यादि रहीस, तव्हांजे सचाए वफ़ाए तव्हांजा कुर्ब प्यार मोहबत हूँ कॾहिं बि विसारे कोन्हे सघां। हूँ भला किथ बि रहां पर ये दिलि निमाणी में सिर्फ़ु हिकु तूं ई रहीं थो। तूं बिना साह खां वधि मिठो आहीं, ओ चोॾीरा चंदरिया, ओ चोॾीरा चंदरिया, ओ मनरा माॾीड़ा। हूँ सिर्फ़ु तव्हांजो आहियां, हूँ सिर्फ़ु तव्हांजो आहियां, आन तूं मुंहिंजो आहीं। अपना जन्म जन्म रा नाता आहीं जेको कॾहिं बि टुटे कोन्हे सघी। मुंहिंजो जीअण मरण तीसां आहे। तूं दिलि वॾी कर ओ चरिया माण्हू, तूं इतो नीरो, तूं दिलि वॾी कर चरिया माण्हू, तूं इतो नीरो। मिना मनड़े सी मोकल ॾे त हूं कराची जाऊं, मिना मनड़े सी मोकल ॾे तूं कराची पियो जाऊं। वड़े तकड़ो तीसां मिलण आईसि, प्यार पिरीं तीसां करण आईसि। तूं मुंहिंजो इंतज़ार करे हा जानीड़ा, मिना ख़बर है तव्हांजी मीखां सवाइ हिकु मिंट बि सरे नथी। पर मिठूड़ा हूँ मजबूर आहियां, हूँ तिना फ़ोन करतो रहीस, तव्हांजा फोटूड़ा जो इतना यादि करतो रहीस। तूं दिलि वॾी कर हूँ तव्हांजो आहियां, तूं दिलि वॾी कर हूँ तव्हांजो आहियां, अन तव्हांजो ई रहीस। बसि जासीं दुखां रा ॾींहं गुज़रे, ॾुखियो वक़्तु वड़े हलियो जासे, वड़े मोहबत रा मेला थीसीं। ओ मुंहिंजा दादलड़ा यार, हूँ तव्हांजो सिकी लधो सिकंदर महर, अलाह करस ख़ैर। तकड़ो आईस मुंहिंजे मन रा माॾीड़ा, तीसां मिलण आईस। तूं हमें मिना मनड़े सी मोकल ॾे, तूं परदेस जाऊं। ओ सिर रा साथीड़ा, ओ मन रा माॾीड़ा, ओ चंद रा टुकरिया, ओ माण्हू मिठिया। हूँ तव्हांजो आन तव्हांजो ई रहीस, तूं मिना दिलि सी मोकल ॾे, तूं कराची जाऊं।